ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯑꯍꯥꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯋꯥꯔꯤꯅ ꯁꯣꯝꯅ ꯏꯀꯣꯛ ꯅꯣꯟꯅ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯍꯧꯖꯤꯛ ꯇꯥꯕꯤꯔꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯨꯖꯔꯛꯄ ꯋꯥꯔꯤꯗ ꯑꯉꯥꯡ 11 ꯁꯨꯕ ꯇꯥꯡꯀꯛ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯇꯧꯔꯤꯕ ꯊꯕꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯍꯔꯤꯗꯤ ꯃꯃꯤꯠ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯂꯩꯔꯤ꯫ ꯏꯁ, ꯀꯔꯤꯅꯣ ꯅꯣꯏꯒꯤ ꯆꯥꯅ ꯇꯧꯔꯤꯁꯤꯕꯣ? ꯃꯀꯣꯛ ꯑꯁꯤ ꯄ꯭ꯔꯦꯞ ꯂꯩꯊꯦꯠꯂꯒ ꯀꯩꯅꯣ ꯃꯥꯅ ꯇꯧꯔꯤꯕꯁꯦ? ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯦꯞꯂꯤꯕ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯕꯨ ꯇꯥꯅꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯎꯔꯛꯏ꯫ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯒꯤ ꯃꯁꯥ ꯁꯥꯒꯟꯗꯨꯗ ꯄꯥꯏꯔꯒ ꯌꯦꯡꯉꯨ ꯍꯥꯏꯕꯒꯨꯝ ꯃꯈꯨꯠꯇꯨꯅ ꯀꯩꯊꯦꯜ ꯃꯊꯛꯇꯨꯗ ꯊꯤꯜꯂꯒ ꯍꯔꯤꯅ ꯇꯥꯛꯂꯤ꯫ ꯇꯨ ꯅꯨꯄꯤ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯏꯕꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯑꯥ ꯃꯊꯛꯇ ꯂꯩꯔꯤꯁꯤꯕꯣ? ꯌꯦꯡꯉꯨꯅꯦ, ꯑꯃꯨꯛꯇ ꯌꯦꯡꯉꯨꯅꯦ ꯅꯪꯕꯣ, ꯑꯁꯤꯕꯨ ꯊꯣꯏꯕꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥꯅꯦ? ꯅꯪꯕꯨ ꯀꯩꯝꯇ ꯎꯗ꯭ꯔꯕꯣ? ꯌꯦꯡꯉꯨꯗꯣ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯏꯕꯤꯅꯦꯁꯦ꯫ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯁꯨ ꯍꯔꯤꯅ ꯃꯈꯨꯠ ꯊꯤꯟꯕꯗꯨꯗ ꯁꯨꯝ ꯌꯦꯡꯈꯠꯂꯛꯄꯅꯤ꯫ ꯃꯥꯗꯤ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯎꯔꯨꯗ꯭ꯔꯦ, ꯑꯇꯣꯞꯄ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯎꯔꯨꯔꯦ꯫ ꯌꯥꯝ ꯄꯥꯈꯠꯅ ꯀꯤꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯏ꯫ ꯃꯣꯏ ꯕꯕꯥ, ꯀꯔꯤꯅꯣ ꯁꯤꯗꯤ? ꯃꯃꯤꯠ ꯑꯁꯤ ꯇꯣꯡꯂꯥꯎ ꯂꯥꯎꯔꯒ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯁꯥꯏꯖꯤꯟꯗ ꯑꯁ ꯅꯞꯂꯤꯕ ꯑꯉꯥꯡ ꯑꯁꯤꯕꯨ ꯇꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯔꯣꯝꯗ ꯁꯟꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯂꯩꯔꯦ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯏꯕꯤꯁꯦ ꯃꯥꯅ ꯁꯣꯏꯗꯅ ꯆꯦꯜꯂꯤꯕ ꯑꯣꯏꯔꯅꯤ꯫ ꯇꯨ ꯑꯁ ꯑꯩ ꯌꯥꯝ ꯀꯤꯔꯦ꯫ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯁꯣꯏꯔꯦꯟꯗꯣ ꯃꯄꯤ ꯑꯃꯠꯇ ꯌꯥꯎꯗꯅ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯁꯥꯏꯖꯤꯟ ꯃꯆꯤꯗꯨꯗ ꯅꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕꯗꯣ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯅ ꯍꯥꯟꯅ ꯎꯔꯨꯕꯅꯤ꯫ ꯃꯌꯥ ꯍꯧꯗꯕ ꯃꯆꯤꯜ ꯑꯗꯨꯅ ꯀꯤ ꯅꯣꯠꯂꯒ ꯂꯩꯔꯤ꯫ ꯍꯔꯤꯁꯨ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯊꯔꯛꯄꯅꯤ꯫ ꯌꯦꯡꯂꯨꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯗꯨꯒ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯦ꯫ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯑꯅꯤꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯂꯝꯂꯒ ꯁꯣꯏꯔꯦꯟ ꯃꯆꯥ ꯑꯗꯣ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯃꯇꯥꯏꯗꯨꯗꯒꯤ ꯁꯟ ꯁꯥꯗꯨꯅ ꯀꯥꯈꯠꯈ꯭ꯔꯒ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯤ ꯅꯥꯀꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯗꯣ ꯋꯥꯟꯊꯔꯛꯀꯗꯧꯔꯦ꯫ ꯃꯥꯒꯤ ꯃꯆꯥꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯐꯠꯇꯕ ꯑꯃꯒ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯕꯗꯨ ꯎꯔꯒ ꯄꯪꯄꯥꯗ ꯄꯥꯈꯠꯄ ꯍꯧꯔꯛꯏ꯫ ꯃꯣꯏ ꯕꯕꯥ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯏꯕꯤꯁꯦ ꯁꯣꯏꯗꯅ ꯁꯤꯈ꯭ꯔꯅꯤ꯫ ꯀꯩꯅꯣ ꯃꯥꯅ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯔꯤꯕꯁꯤꯕꯣ? ꯑꯁꯤꯕꯨ ꯀꯩꯅꯣ? ꯃꯥꯕꯨ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯚꯥꯞ ꯇꯥꯗꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯅꯤ? ꯑꯩꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯁꯦ ꯁꯣꯏꯗꯅ ꯆꯨꯝꯒꯅꯤ꯫ ꯃꯁꯦ ꯁꯣꯏꯔꯦꯟꯅꯤ꯫ ꯃꯣꯏ ꯕꯕꯥ, ꯁꯣꯏꯔꯦꯟꯅꯦ ꯑꯁꯦ ꯐꯠꯇꯕ ꯊꯋꯥꯏꯅꯤ꯫ ꯃꯈꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯆꯦꯜꯂꯒ ꯄꯨꯕꯅꯤ꯫ ꯃꯊꯛꯇ ꯂꯦꯞꯂꯤꯕ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨ ꯇꯥꯅꯕ ꯑꯃ ꯂꯥꯎꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯊꯣꯏꯕꯤ, ꯏꯃꯥꯒꯤ ꯊꯣꯏꯕꯤ, ꯅꯪꯕꯨ ꯏꯃꯥꯅ ꯀꯧꯔꯤꯕꯁꯦ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯑꯃꯨꯛꯇ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯑꯣ꯫ ꯊꯣꯏꯕꯤ, ꯏꯃꯥꯒꯤ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯅꯪꯒꯤ ꯅꯅꯥꯛꯇ ꯂꯦꯞꯂꯤꯕꯗꯣ ꯑꯐꯕ ꯊꯋꯥꯏ ꯅꯠꯇꯦ꯫ ꯅꯪꯕꯨ ꯃꯥꯡꯍꯜꯂꯒꯦ ꯈꯟꯗꯨꯅ ꯇꯥꯟꯅꯔꯒ ꯂꯩꯔꯤꯕꯅꯤ꯫ ꯅꯪ ꯏꯃꯥꯅ ꯀꯧꯕꯁꯦ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯃꯈꯥꯗ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯑꯣ꯫ ꯍꯤꯡꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯃꯆꯥꯗꯨꯗꯕꯨ ꯀꯧꯖꯕꯅꯤ꯫ ꯑꯁꯣꯏ ꯑꯉꯥꯝ ꯊꯣꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯃꯄꯥꯏꯖꯅ ꯀꯧꯖꯩ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯃꯃꯥꯅ ꯀꯧꯔꯛꯂꯤꯕꯗꯨ ꯇꯥꯔꯒ ꯃꯉꯛ ꯑꯗꯣ ꯐꯠ ꯅꯣꯡꯈꯠꯂꯛꯏ꯫ ꯉꯁꯥꯏ ꯃꯈꯩ ꯅꯣꯟꯊꯔꯒ ꯂꯩꯔꯤꯕꯅꯤ꯫ ꯌꯥꯝꯅ ꯃꯤꯔꯣꯟ ꯇꯥꯕꯤ ꯑꯃꯒꯨꯝ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯗꯣ ꯁꯨꯠ ꯀꯞꯇꯨꯅ ꯃꯃꯥ ꯍꯣꯏ ꯇꯥꯅꯕ ꯑꯃ ꯂꯥꯎꯔꯛꯏ꯫ ꯏꯃꯥ, ꯑꯩꯕꯨ ꯑꯝꯇ ꯀꯟꯕꯤꯌꯣ, ꯑꯩ ꯌꯥꯝꯅ ꯀꯤꯔꯦ꯫ ꯃꯣꯏꯅ ꯑꯩꯕꯨ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯄꯨꯈꯠꯂꯒ ꯊꯝꯕꯅꯤ꯫ ꯑꯩꯕꯨ ꯗꯂꯥꯟ ꯃꯊꯛ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯏꯟꯊꯗꯨꯅ ꯍꯥꯠꯀꯅꯤꯁꯨ ꯍꯥꯏ꯫ ꯏꯃꯥ, ꯑꯩꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯌꯣ꯫ ꯋꯥꯍꯩꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯥꯅ ꯍꯦꯛ ꯀꯞꯂꯛꯄꯒ ꯁꯣꯏꯔꯦꯜ ꯑꯗꯣ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯃꯛꯇꯗ ꯐꯟ ꯆꯣꯡꯁꯤꯜꯂꯛꯏ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯗ ꯃꯌꯥꯅ ꯆꯤꯛꯇꯨꯅ ꯈꯨꯗꯨꯝꯅ ꯄꯣꯞ ꯁꯨꯗꯨꯅ ꯊꯣꯏꯕꯤ ꯃꯈꯣꯡ ꯑꯗꯨ ꯐꯤꯔꯕꯤꯡ ꯀꯥꯎꯕ ꯍꯧꯔꯛꯏ꯫ ꯏꯃꯥ, ꯑꯩꯕꯨ ꯍꯥꯠꯀꯗꯧꯔꯦ, ꯑꯩꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯌꯣ꯫ ꯕꯕꯥ, ꯑꯩꯕꯨ ꯑꯝꯇ ꯀꯟꯕꯤꯌꯣ꯫ ꯀꯣꯏꯆꯦꯟ ꯆꯦꯟꯗꯨꯅ ꯃꯆꯥꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯂꯥꯎꯔꯤꯕꯗꯣ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯇꯧꯕ ꯉꯝꯖꯗꯦ꯫ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯃꯊꯛꯇꯨ ꯇꯝꯅ ꯀꯥꯒꯗꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯇ꯭ꯔꯤ꯫ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝ ꯇꯧꯅ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯃꯊꯛꯂꯣꯝꯗ ꯄꯨꯈꯠꯂꯤꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯈꯜꯂꯤ꯫ ꯀꯩꯊꯦꯜꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯣꯟ ꯏꯊꯪ ꯊꯪꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯍꯥꯡꯕ ꯃꯔꯛꯇꯨꯗꯅꯤ ꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯥꯎꯕ ꯀꯣꯏꯆꯦꯟ ꯆꯦꯜꯂꯒ ꯂꯩꯔꯤꯕ꯫ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯁꯣꯏ ꯉꯥꯝꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯃꯈꯥꯗ ꯇꯥꯔꯛꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯦ꯫ ꯁꯣꯏꯔꯦꯟꯗꯨꯒ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯃꯨꯛꯅꯔꯤ꯫ ꯃꯌꯥꯅ ꯆꯤꯛꯂꯕꯗꯨꯁꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯎ ꯌꯥꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯀꯤꯕꯅ ꯂꯣꯏꯔꯕ ꯊꯣꯏꯕꯤꯅꯁꯨ ꯃꯈꯨꯠꯇꯨꯅ ꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯄꯣꯞ ꯁꯨꯔꯤ꯫ ꯃꯊꯛꯇꯨꯗ ꯀꯣꯏꯆꯦꯟ ꯆꯦꯟꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯥꯎꯕ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨ ꯂꯩꯔꯤ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯑꯀꯟꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗ ꯁꯥꯎꯅ ꯂꯥꯎꯔꯤ꯫ ꯁꯦ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯣ, ꯀꯩꯅꯣ ꯅꯪꯅ ꯆꯤꯛꯂꯤꯁꯦ? ꯁꯦ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯣ꯫ ꯃꯥꯅ ꯂꯥꯎꯅ ꯃꯨꯛꯅꯅ ꯁꯣꯏꯔꯦꯟ ꯑꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯑꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯜ ꯑꯃꯗ ꯅꯝꯗꯨꯅ ꯄꯨꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯣ ꯏꯍꯥꯡ ꯍꯥꯡꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯦ꯫ ꯀꯅꯥꯁꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯊꯣꯛꯂꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯕꯦꯝꯕꯦꯝ ꯉꯁꯥꯏ ꯃꯈꯩ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯅꯤ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯗꯣ ꯅꯥꯀꯜ ꯑꯃꯗ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯈꯤꯕꯗꯨꯗ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯗꯣ ꯀꯩꯊꯦꯜ ꯃꯅꯨꯡꯗ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯅ ꯕꯕꯥ, ꯏꯆꯥ ꯃꯥꯡꯈ꯭ꯔꯦ, ꯑꯃꯨꯛꯇ ꯂꯥꯛꯄꯤꯌꯨ,
इसा मांगख्रे अैगी थुबीदो मांगख्रे मोने सोइदना हाटखगनी यामना थुना मनिंग अदुदा अनीदो चिंसिलए कैथेन मनुंगदु योरकपगा अचौबा मखोल लमसु अहिंगदुदा कैथेन मनुंग अदुदा यामना कन्ना ताबा होरए मतै मनाव अनीदो अमना अमदि यंगनरगा सब सब लेप्तुना लैने मखोल अदो कदोमदगिना हाइदुना ममिसिंग अदो लई लैदुना थीबा होरए तसेंग तसेंग न मखोल अदो कैथेन दुगी अनिसुबा मथोंदगिनि हाबदि खंगले बेमबेमना पाखना मो बाबा ताबर मखोनसे अहौब मखोलसे करी माले हरिसु खंगदे हाबगुम मखो अदो हाइदुना लैदि अदबु मियंगदुदि चोथोकप नते बोल अमना लैमाइदा पोप पोप यैदुना बोंदुबु चोंगहनबगी मोंगनि मखोंदुना ताकलिबदो हौजिकानगी अंगांसिंगना सानबगी मोंगनि हरिनि यामना ngangna फुटबॉल सानबगी बोन नत्राने मीगा लेबा चाला मथक्सिदा बेमबेम सु थुना चुंगनि मखोनसे सोइदना चुंगनि मी लेरे मो बाबा मी लेरे अखोइगी तेंग पांगनबा मी थोरकले लाओ इसाबु कन्नबा मतेंग मुक्ता पांगसे यामना चाउबा सा मगलोना मतेंग पांगलकनि हाबिगे थाजबा थमदुना अनीदो कैथेल अदुगी अनीसुबा मथोन तमना चेंखलए हरिसु सेको सेको लाक्तुना लेहौरी बेमबेमना हाना चेंखलकपनि अनीसुबा मथोनदुगी काचिंदुदा हेक येंगलुबददि बेमबेमदो यामना ngakna मागे मचेलदो खुमदुना सपजुंगा लेपख्रे ममितुसु काचिंदुदा लेपा लैतना अदुम येलग लेरी ए कइनु सिदे मी नते असिदि मी नते मोय बाबा यामना पाखना लाउजरे हरिसु उरे लापना फुटबॉल सानबगी बोन मथंत अहंग मरक्तुदा कनागुंबा अमना सानबगी मोंगदा फन फन चोंगदुना लैरिबदो बोंदुबु सानदिबा मीदि याउदे बोल अदु खक्तनी अहंगदुदा चोंग चोंग लैरिबदो मोय अनीने मुन्ने येंगदुना लैरिङै बोल अदो मथंत फन फन चोंगदुना लालगा साफु कन्ना मखोय तमना पासिलए हरिगी मथाबाक्ता पांदुना कैथेनगी मताइदा खाजिल्लिबा योचिंगुदा मसाद पुन्ने येसिंदुना तारगा लैरि खुखुम चाहौद्रबदि मखादा लोंना हाइतकिबसु याय अदुबु मागी चेंग लेहौरे मखादा फावबदि ताहौद्रे हरि सोरदु थबेत थबेत होंदुना फुंगलदुना मसा पुंबा फमथदुना लैरिबदो उरगा बेमबेम चेंसिलए असुमना पासिलकनि हाबदि कनाना खंगलुगनि बेमबेमने यामना वाना सिंखतुना मागी नुपा हरिबु लेफल्ले किछु तौद्रबा मोय बाबा यारदि चसे इसादु सोइदना मोना हादोखिबा तारे पंदुना लेगुमसे हरिना बेमबेम मुखुलदो कन्ना पासिलकलगा मखोंदु यामना वाना हरे ngaiko mafum masida karigumba khara leire akhoi anina isa kangdoribane haduna changsinbasu yararoi akhoi oina soitana siba tagani bem magi nupa harina adumna kanthorpugum tawbaduda sauna laukale sisino isa gi damak sibada akhoi kyam kaige aidi sibagi damak karisu khande akhoi thuibi bukal horabadi yare asuna bem larakpada hek lepkibaga मखोल अमा तारए नुपी अमगी खंजेंदा कका नंग सुमाय तौनो अइबु युम थिनबियो पपा न अइबु ngairambani कका अइबु युम थिल्लो अइसिद लेबसे अइ यामना किजे असि हारेगा कैथेनदगी चोंथकिबगी पुदुर हाइब अहौ मखोल अमसु तारए हौजुक फावबा कैथेन मनुंग अदो निलगा लेरे बेबेमदो ममित मना थकले चोंथकिब नुपीदो मागी वखंदना मचानुपी थोइबीने खल्लुबने इपा पाखन मचिंदसु लाइसोन होरे कपसु कपले मोय बाबा हजिकी खुंजेलदु तारब नत्रा अइगी चा थोइबी सिरे मखोइन इसाबु इथादुना हाले मखोंग सांग तिंथोक्तुना बेम कपलग लेरे हरि थाजदबा बगलुनना थुना मखादियं थरुबने कनासु मफुंदु तारमदे लैसु लेरमदे ममा नत्तेने थोइबी नत्ते कनासु लेति यंगतो बेमबेमना कपतुना अदुदि मखोंदुदि कदाइदगिनो अइ खंगे सिरे हाइब अइ खंगे मोइना मिनुंसि लेतना इसादु भातोक पिख्रे नहाकतो कपतुना तुमिन्ना मुलेरगा
नुपी अमा नोकपगी मखोल अमा तारके खाक खाक नोक्तुना लेरी पाक हेक्ता नेमथगिदे नोकलिबदुगी मखोन मरक्ता थोइबीगी मखोनसु यासिलए बाबा आई याम वारे आई बुक दकन बियो बाबा आई याम वारे सोनथांगना हारप खोजेनी अदुबु कैथेल अदुगी मनुंग ओइबगा यामना हौना अदुमक तारे अनि अदु फिंगना होगले थोइबी बाबा होसिद लइए इसाबु थीबला लइए नंबु कदाई लेबगे अमम मरक्तुदा मखोंग थांग भरले कदोंदगी लारलिबा कदोंदगी हारलिबा खोजेनो हाबदी खंगे अनि अदु कोयिंग येंगदुना चटपा होरे बेमबेमसु चना चना थोइबी इमा नंगु थीबु वारे नंबु कायदा लेबनो कायदा लोटलिबनो थोरओ लाओ अंगांग नुपा मे खोजेंदा अमु हरे अइदी बोन थीबा लाक्चबने अइगी बोन पियो कइगिनो नंग अइगी बोन लोसिलिदुबो मखोन मयाम असिना मफम मदो ज्ञान मेन करीमता ताहंद्रे अनियदो अमम मरकुदा मादुन चलए खंगहौदे बेमबेमनि मखोंग अदो खुद मरक्ता कायरबा अमना ताप पायदुना थमनिंखिबा बेमबेम यामना कन्ने इमा हना लौरए मान हेक लारकपगा बेमबेमबु मखोंगदा पायदुना सोरो चिंबा हौख्रे मोय बाबा अइबु चिंख्रे अइमुंत फाव सोमदा कन्ना बेमबेम लाउजे हरीना ओंथोरक्तुबि येलकपददी बेमबेमदो खरा लाथोलमले मासु बेमबेम फागे हादुना तानारकपनि खंगहौदे असोम अमम मरक अदुदा थुना सुम सरो चिंदगा पुखिरेमे बेमबेम यामना कन्ना लारमलगा अदुमक तुमिना चप लेपखिरमे मफम अदो पुंजिक चिख्रे थोइबीसु कपखिदे अंगांग नुपादसु तुमिना लेख्रे खाखांग नोकलंबा थवाइदुगी मखोंदसु चप लेपख्रे हरी उपाय करीमता लेते थीबा याबा मफम कया अमा थीरे मचासु मागी नुपीसु अमता फंखिद्रे उपाय लेत्रबा हरी मखादा फमथरगा ओ खोना कौदुना कप्पा होरे कइनो नुना सानदरिबा कुमाइसिंग असिबो अइबु असुमना ओतुना थंबिगदबो ओरबदी अइबुसु हातोकपिरो असोमदा अमाइबी थगोइदी मंगलांदुदा कैथेलमना तौबा मयाम अदो लोइन उरे असेंबदा थोकपा थौदोकतुगा मागी मंगलांदुगा पुन्ना तिल्लरे थगोइ मकोक पाइदुना फु हौगले ए बेमबेम नत्र हुजिकिदुबो मानी हरीनी मखोइ पुन्नदी करिगे कैथेल मथगिदा चल्लिबा ओ नरेबा ओथोना थीख्रेदको अंगांगसिंगसे कन्बा ngamoroi इमाना नखोइबु कन्बा ngamoroi थगोइ फु हौगले ममाइ ममित अदो मखुतुना नांथाजै हुमांगासु कारे मखोंग अदो याथादुना फमुंगदा फमले माना दुमना वखन खल्लगा लेरिङै मनिंगदा यनखारोमदा करीनोमा सोट तोरकपदो तारे चफु थौलिबसिंगदुसु मखोन थोकपदोना तोरकले माना तपना थोलकपदुदा मची मरुम अमदा थुपचिन्दुना लुमना येंगी मकोक अदो हाइफेट चेप्थदुना येंगलबनी कनानो अमा माइबी थगोइ खोइगी यनखारोमदा लेबाक तौदुना लेरिबदो उरे मदुसु यामना पाखतपगी मोंगदोनसु तौइ कना उखिनी हाबगी मोंगुम ममित अदुना कोइरे लेदुना येलगा लेरी नुपा अदुसु ममाइ ममित लोइना खुंजिल्ले थगोइसु अदुम लुमलगा येंगले करी असेन मतौखरगे हानुना येंगले नुपा अदो मागी नाकंदगी पोट खरा पुथोरक्तुना तौथोलिबा कोमदुदा फुंगदबगे तौरे अमाइबी थगोइ मदु हेक उबगा कन्ना लाउरे हे कनानो लेरमु खंगनी ngasi लारपदुदा नुपा अदो पोसेसिंग अदो फुंजिनबा नंगहरबै खंदुना लेबा अदो खोरगोर खोतुन लेरी माना ममाइ अदु यखलपददी कनासु लेरमद्रे पाखलंबा किरंबा पुंबसु फग्रे निथिजना पोल अदो फुंजिलगे खंदुन लेरिङै कदोमदगिनो ममाइदा खुपाना कन्ना थरए अयो हादुर ममाइ अदु नालगा मनिंग खंगन हले फुंजिंगे तरंबा फता हौदिसिंग अदुदी फुंमा करीमता नंगौद्रे अहंग मरक अदुदा मखोल लमना नंगना तौबु हुरान पुंबा अइना खंगोइ खनब्रा नंगसी नुंगाइने
ꯅꯪꯕꯨ ꯑꯩꯅ ꯂꯦꯝꯃ ꯊꯥꯒꯗꯕ ꯅꯠꯇꯦ ꯂꯩꯌꯨ ꯂꯩꯌꯨ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯀꯤꯅ ꯃꯅꯤꯡ ꯍꯦꯟꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯦꯛ ꯇꯧꯕꯒꯗꯤ ꯑꯍꯥꯡꯕꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯡ ꯑꯗꯨ ꯇꯥꯞ ꯐꯥꯈ꯭ꯔꯦ ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯏ ꯑꯩꯕꯨ ꯐꯥꯒꯅꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯑꯩ ꯆꯠꯀꯦ ꯑꯩꯕꯨ ꯐꯥꯒꯅꯨ ꯅꯪꯅ ꯇꯧꯔꯝꯕ ꯐꯠꯇꯕ ꯊꯕꯛꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯩꯅ ꯅꯪꯕु ꯂꯦꯝꯅ ꯊꯥꯕ ꯌꯥꯒꯗ꯭ꯔꯥ ꯑꯩ ꯂꯥꯟꯈ꯭ꯔꯦ ꯁꯦ ꯑꯩ ꯂꯥꯟꯈ꯭ꯔꯦ ꯃꯇꯨꯡ ꯑꯃꯨꯛ ꯇꯨꯗꯅꯔꯣꯏ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯗꯨꯗꯤ ꯑꯃꯥꯏꯕꯤ ꯊꯒꯣꯏ ꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯃꯨꯡꯗꯒꯤ ꯊꯣꯔꯛꯄ ꯁꯛꯎꯗꯕ ꯂꯥꯏꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯔꯕꯅꯤ ꯁꯛꯎꯗꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯂꯒ ꯃꯤꯒꯤ ꯏꯃꯨꯡ ꯃꯅꯨꯡꯗ ꯀꯔꯤ ꯄꯣꯠꯁꯦꯝ ꯇꯧꯒꯦ ꯈꯟꯕꯒꯤꯅꯣ ꯅꯪꯅ ꯊꯦꯡꯂꯕ ꯀꯥꯜ ꯑꯁꯤꯗ ꯍꯨꯔꯥꯟꯅ ꯂꯥꯟꯅ ꯆꯪꯂꯛꯂꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯈꯨꯝꯃꯦ ꯑꯩ ꯁꯣꯏꯈ꯭ꯔꯦ ꯃꯇꯨꯡ ꯇꯧꯔꯔꯣꯏ ꯃꯥꯒꯤ ꯃꯈꯨꯠ ꯑꯅꯤ ꯂꯣꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯣꯡꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯇꯥꯔꯒ ꯂꯩꯔꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯊꯋꯥꯏꯇꯕꯨ ꯍꯤꯡꯍꯧꯔꯕꯗꯤ ꯈꯟꯅ ꯐ꯭ꯔꯤꯡ ꯐ꯭ꯔꯤꯡ ꯀꯥꯎꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯩ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯤꯕꯗꯣ ꯄꯣꯞ ꯂꯥꯎꯅ ꯀꯥꯎꯊꯣꯛꯂꯝꯂꯒ ꯃꯅꯤꯡ ꯐꯥꯎꯗꯨꯅ ꯄꯥꯏꯔꯒ ꯆꯦꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯂꯥꯞꯅ ꯁꯨꯝ ꯆꯦꯜꯂꯛꯄꯗꯨꯗ ꯈꯣꯡꯅꯥꯡ ꯍꯣꯒꯥꯏꯕꯤ ꯑꯃ ꯂꯩꯔꯤꯕꯗꯣ ꯃꯄꯥ ꯆꯞ ꯆꯥꯅ ꯌꯧꯔꯛꯂꯦ ꯁꯣꯔ ꯑꯗꯣ ꯐꯥꯊꯅꯕ ꯀꯟꯅ ꯍꯣꯠꯅꯔꯤ ꯁꯣꯔ ꯑꯗꯨ ꯊꯕꯦꯠ ꯊꯕꯦꯠ ꯍꯣꯟꯗꯨꯅ ꯏꯁ ꯁꯤꯕꯨ ꯁꯤꯔꯝꯃꯤꯗ ꯑꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯊꯋꯥꯏ ꯂꯥꯏꯁꯤꯡ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯊꯜꯂꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯩꯗꯤ ꯀꯔꯝꯅ ꯈꯪꯂꯨꯒꯅꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯇꯥꯂꯛ ꯑꯁꯤꯗ ꯑꯣꯏ ꯀꯩꯗꯧꯔꯤꯅꯣ ꯀꯗꯥꯏ ꯆꯠꯂꯨꯔꯤꯅꯣ ꯀꯗꯣꯝꯗꯒꯤꯅꯣ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯃꯈꯛꯅ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯗ ꯍꯪꯂꯛꯄꯅꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨꯃꯛ ꯇꯥꯕꯗ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯍꯦꯛ ꯈꯪꯉꯤ ꯈꯔ ꯄꯥꯈꯠꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯄꯒꯗꯤ ꯃꯄꯥ ꯍꯦꯛ ꯆꯥꯅꯔꯨꯔꯦ ꯇꯞꯅ ꯃꯅꯤꯡ ꯑꯣꯟꯊꯣꯔꯛꯄꯗꯗꯤ ꯈꯣꯡꯅꯥꯡ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯤ ꯑꯃ ꯃꯀꯣꯛ ꯈꯨꯝꯗꯨꯅ ꯊꯣꯔꯛꯂꯤꯕꯗꯣ ꯎꯔꯦ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯃꯥꯒꯤ ꯍꯩꯖꯕ ꯂꯥꯏ ꯁꯝꯗꯥꯏꯅꯅꯕ ꯂꯩꯋꯥꯗꯨ ꯁꯣꯜꯂꯒ ꯅꯪꯗꯤ ꯁꯤꯗ ꯀꯩꯗꯧꯔꯝꯂꯤꯕ ꯊꯣꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯀꯣꯛ ꯈꯨꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯗ ꯃꯥꯅ ꯑꯣꯏꯅ ꯋꯥꯍꯪ ꯑꯣꯏꯅ ꯍꯪꯖꯤꯜꯂꯤ ꯃꯀꯣꯛ ꯈꯨꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯊꯦꯡꯕꯁꯤꯗ ꯑꯆꯠ ꯑꯋꯣꯡ ꯌꯦꯡꯂꯝꯕꯅꯤ ꯀꯥꯏ ꯀꯥꯏ ꯌꯧꯔꯨꯔꯦ ꯅꯪꯗꯤ ꯄꯥꯛ ꯍꯦꯛꯇ ꯅꯛꯁꯤꯜꯂꯛꯄ ꯉꯝꯗꯦ ꯃꯥꯒꯤꯁꯨ ꯍꯩꯖꯕ ꯂꯩꯋꯥ ꯑꯃꯗꯤ ꯁꯣꯜꯂꯤꯕꯅꯤꯅ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯇꯞꯊꯔꯒ ꯃꯅꯤꯡ ꯍꯟꯗꯨꯅ ꯀꯨꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯉꯤ ꯁꯨꯝ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯐꯥꯎꯕꯇꯅꯤ ꯀꯣꯛꯈꯨꯝꯕꯤꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯃꯤ ꯅꯣꯛꯃꯤ ꯂꯥꯏ ꯁꯥꯟꯅꯕ꯭ꯔꯥ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯂꯒ ꯃꯥꯅꯤ ꯈꯪꯂ ꯂꯩꯔꯕꯗꯨꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯦꯛꯇ ꯍꯜꯂꯛꯏ ꯑꯩꯒꯤ ꯂꯥꯏ ꯈꯔ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯗꯣ ꯑꯗꯨ ꯌꯦꯡꯁꯤꯟꯕ ꯆꯠꯂꯨꯕꯅꯤ ꯀꯣꯛꯈꯨꯝꯕꯤꯗꯨꯅ ꯅꯪꯒꯤ ꯃꯤꯡꯗꯤ ꯈꯝꯕ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯅꯪꯗꯤ ꯅꯇꯤꯛ ꯅꯒꯨꯟ ꯌꯥꯝꯅ ꯂꯩꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯎ ꯇꯥꯏ ꯈꯝꯕꯅ ꯅꯣꯠꯂꯒ ꯍꯥ ꯃꯌꯥꯝꯅ ꯁꯨꯝ ꯄꯉꯥꯡ ꯉꯥꯡꯅꯕ ꯑꯣꯏꯔꯤꯅꯤ ꯀꯔꯤ ꯏꯇꯤꯛ ꯏꯒꯨꯟꯅꯣ ꯂꯩꯖꯕꯒ ꯅꯠꯇꯦꯗ ꯀꯣꯛꯈꯨꯝꯕꯗꯨꯅ ꯁꯣꯏꯔꯦꯝꯒꯤ ꯃꯈꯨꯠꯇꯣ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯏꯔ ꯃꯥꯜꯂꯤꯅꯦ ꯑꯐꯠꯇꯕ ꯊꯋꯥꯏ ꯑꯃ ꯅꯪꯉꯣꯟꯗ ꯆꯪꯕ ꯉꯝꯃꯔꯣꯏ ꯈꯝꯕ ꯋꯥꯗꯨ ꯀꯔꯝ ꯈꯜꯂꯝꯂꯤꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯟꯗꯨꯅ ꯂꯩ ꯐꯠꯇꯕ ꯂꯥꯏ ꯃꯁꯦꯟꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯄꯥꯎ ꯐꯥꯎꯅꯔꯤꯕ ꯖꯥꯠꯂ ꯈꯟꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯊꯣꯛꯏ ꯋꯥꯗꯣ ꯑꯇꯣꯞꯄ ꯑꯃꯗ ꯊꯩꯗꯣꯛꯂꯒ ꯈꯨꯝꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯛꯏ ꯅꯥꯄꯤ ꯈꯨꯝꯂꯤꯕꯗꯣ ꯂꯧꯊꯣꯛꯎꯗꯅ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯦ ꯑꯩ ꯈꯪꯅꯤ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯦ ꯀꯣꯛꯈꯨꯝꯕꯤꯗꯨꯅ ꯍꯣꯏ ꯍꯣꯏ ꯂꯧꯊꯣꯛꯀꯦ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡ ꯑꯣꯏꯕꯁꯤꯗ ꯀꯣꯛꯈꯨꯝꯕꯤ ꯑꯗꯣ ꯃꯥꯒꯤ ꯃꯀꯣꯛ ꯈꯨꯝꯂꯤꯕꯗꯣ ꯐꯤꯗꯣ ꯍꯥꯡꯗꯣꯔꯛꯏ ꯑꯉꯛꯄ ꯌꯦꯡꯕꯗ ꯀꯤꯔꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯃꯅꯤ ꯃꯀꯣꯛ ꯄꯥꯟꯗꯕ ꯃꯁꯥꯇꯃꯛ ꯑꯣꯏꯕ ꯂꯥꯏ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯀꯣꯛꯇꯤ ꯌꯥꯎꯗꯕ ꯀꯔꯤꯗꯒꯤ ꯃꯆꯤꯟꯅ ꯋꯥ ꯉꯥꯡꯂꯛꯂꯤꯕ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯑꯃꯒꯨꯝ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯋꯥ ꯉꯥꯡꯕ ꯉꯝꯃꯤ ꯈꯝꯕ ꯄꯨꯡ ꯍꯦꯛ ꯉꯛꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯥꯗꯤ ꯀꯔꯤꯃꯇ ꯀꯤꯕꯤꯕ ꯅꯠꯇꯦ ꯐꯠꯇꯕ ꯂꯥꯏꯋꯥ ꯇꯤꯟꯋꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯅ ꯑꯣꯝꯂꯒ ꯃꯁꯥꯗꯣ ꯂꯩꯔꯤꯕꯅꯤ ꯈꯝꯕꯅ ꯅꯪꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯗꯨꯗꯤ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯅꯕ ꯌꯦꯡꯍꯩꯗ꯭ꯔꯦꯅꯦ ꯅꯪꯅꯒ ꯃꯤꯗ ꯂꯛꯅꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯅꯪ ꯎꯕꯗ ꯃꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯝ ꯋꯥꯟꯊꯔꯒ ꯁꯤꯔꯅꯤ ꯂꯥꯏ ꯃꯀꯣꯛ ꯄꯥꯟꯗꯕꯗꯨꯅ ꯂꯥꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯑꯃꯃꯝꯗꯤ ꯂꯩꯔꯤꯕꯅꯤ ꯈꯝꯕꯗꯣ ꯄꯨꯟꯅ ꯂꯥꯏꯗꯨꯒ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯔꯦ ꯃꯤ ꯄꯣꯂꯩꯐꯝ ꯃꯪ ꯑꯃ ꯂꯩꯔꯤꯕꯗꯨꯒꯤ ꯍꯦꯛ ꯃꯄꯥ ꯌꯧꯔꯛꯄꯒ ꯂꯥꯏ ꯃꯀꯣꯛ ꯄꯥꯟꯗꯕꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯦ ꯑꯩ ꯁꯤꯗ ꯂꯩꯍꯧꯔꯒꯦ ꯅꯪꯁꯨ ꯆꯠꯈ꯭ꯔꯣ ꯈꯝꯕꯁꯨ ꯃꯪꯂꯣꯝꯗ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯃꯐꯝꯁꯤꯗꯤ ꯅꯣꯏꯅ ꯂꯣꯏꯅ ꯁꯦꯟꯅꯔꯒ ꯂꯩꯔꯝꯃꯦꯗꯅ ꯍꯣꯏ ꯍꯣꯏ ꯍꯣꯠꯅꯧ ꯑꯉꯝ ꯑꯉꯝꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅꯤ
नत्रा खंबदो हन्ना करीमती येंगलंबा तौदुना मयुम तमना लाकबा हौरे लाइदुना चक्रिबा खंबदो ममित खानी येंगदुना नंगबु अखोइना सेनाबु कुरिरलबनी नदाउ लेबगी अखोइना हिंजिनबा याबा लेतबनी नखु सेलो खंबा नंगिसु मतम सोइदना लाकनी लाइदसु लेहौरे खंबसु असुम लाकपना मयुम यरक्तुना नेताना फमथै जनखा लुखा थोक्तुना लैवा खरा थारमलगा इमुंग चललगा हौजिक्ति फुंगा लेदुदुदा मै थागतुना फमली कुइना सिजिन्नद्रबा पासु पारुद्रबा खरा मल्लबा लाइरिक मचा अमा पाइदुना मंगानदुदा कुप्थना येंगली मनाक्तु लेदे लाइरिक्तुबु योमसिनदुना थमलिबा फी मचेत अमा मी ngahonbagi mantra haduna thariba lamai adubu yamna kupna yengduna masin adum murmum shoduna pathari mathangdadi laimu koba hairiba thawong simadi khara luna thoi mi ngahonbadudi chumna khaki mantra ma solaga hawgudabani laimu kobagidi aruba pofam cheiram yamna changi pa hekte irai laina phangba posai singsu amata natte lai ki tingi mari lenaba pot oibanina tarai sana biya banate khambana hana dagi pangthokuna lalibase miyoi bigi thawaibu phajinuna thammani aduga mana tohonni mamong ado magi sakti aduna pasinduna tohonbani handaki sina laimu ko bani larik tu da palliba polam sing adudi hauji ki oinadi khambada leite adubu phangdi phanglani soirengi makuttugi mayaina irai laina phangadoribani ngasigi ahinga dusu kullado mong ama itaw tawi hanaga manadaba matau badawna tawre nongan tiba hingduda sabaw lanbaw lakbagi mong daw na su kullado awama sa langbudo na su tawre malado kuina narakpadagi handagta phagalakpada ngairibani nongan phungan torakpududa mikap thorae wakhallado mon khallaga aibu pachatpasibu haurasirane hoida sananuga chatpasu karigi kiyudoino pu hagotuna tumliba macha adubu haudoktuna lagne sana imagi sananu pat kumba yadoriba ngangbo sananudo mamet singladuna makhonadu siri torokume ima nangu pat kumbase tu okidorage dasalam phambaya masida pata chaninga phawdreda nangbu chaninga phawribo malana chatradi kari chara leini akhoibu kari chadoino nahan thodok tudagi chiphet nari base kayadi kuire aina hek narakpadagi yengo kayagi mati horibano ahoba ngakta sananudo hawgalaga phame ai sum honageba aina honarisidi imana tawba ngaktanasu imung puba nate pat kamata chatpirano ai tasengna kire haiba malado tamna changsilaktuna makhonadu taptharaga sananuda haire hey nang kaka khambase hadak marak kainoma itaw tawiko miyeng na yengsina mawang ama tawbane ai ritan mutaleda nang thengna mamnaga mapan thokanuko sananusu mamana hairibu watuda masu mateng pangsilai aduga haire yamadi kuidi ngarang nahan numidang ama aina mapan thokpada makhoi imung manungsida kai kino mathong maram khangdaba khara juja tawbuduna tawi aidi yamna kijai ima malana hey kayam kuidba gwano ne mazan pina kuidi yamna kuidi ngasi humni mari da ngaire malasu gyan amata tadre habig monga lethoktuna leikre kana amata kasu leiminaba natte madi kanaga sanariba yumsinaga thangna lesile as ai onthona tandorida amam thengbada mi yema ko chachali hainaribase ma oigadoribra khangde as khangdreda sananu pakachana khumai ima kaka khambagise laiga sanabagi mong sumale lai sanariba haibudura aidi ithanta yumdali hobatalle ima
nang mapanda ka thokunu ko Malasu masanupibu kidana bahaduna themjalae kaisu toroise mana hekta pangen henjila pusiya banate adabu section de leita bayaroi moi mungi misingse misi sana sikhi basu amata yaude aidi ising sinari bane makhoi ra ching tawbase tawgunu ko sana masanupina aibudi changde akoina nawsini mana he kauduna sanari bane haduna tori base masu akhoi ra changlakte akhoi sumodi changude mamana farase pataga kumaroi ai tuga khaw sumi oitei mo tabro thong chumta hangune Malasu mapalo mathonam lakpududa kanano haiduna yamna ngangna kanano ne ayuk ngalibasida wado haraga phamungdudagi hawatkhre thongde hangdukpaga leptu lemlibu nupado ingangangna mamit manalang tuktuna yelaga lebi malado kanabu warigaba lalibu nupado kanano mayamba orebada amukana khurumjari